शुरू होगे संगवारी हो, आप मन के मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी। अउ ये दारी आप मन के माझा म हावंव मैं आप मन के मितान रामविलास पटेल। सबो झन ला कहत हवं राम राम, जय जुहार। तो संगवारी हो, लेवा उठाई आज के पहली फोन ला अउ गोठ करी हमर संगवारी ले। हेलो। हेलो, राम राम संगवारी। राम राम संगवारी, आकाशवाणी रायगढ़ के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी में स्वागत हे। हाँ, धन्यवाद मितान। हाँ संगवारी, कहाँ ले बोलत हा मितान, कोन बोलत हा? रोशन देवांगन बोलत हंव मितान, बिलाईगढ़ ले। जी जी, स्वागत हे रोशन देवांगन जी, कैसे हे हाल चाल? बस बढ़िया हे मितान, अब जसने बरसत हे वसने गरमात हे। अच्छा अच्छा। हाँ हाँ, उमस वाला गर्मी चलत हे। अच्छा। चपचपहा बतर वाला। अच्छा अच्छा, देहे कहाँ ले पसीना चुचुआत हे, कहा तो गर्मी भागत नहीं हे। हाँ। अच्छा। हाँ, हाँ। तो संगवारी, जैसे अउ गझात जही पानी हर तो ठंडा पड़त जही। हाँ, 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 हाँ। और समय के हिसाब से अभी एक बार उमस भी आवत हे अउ पूरा जीवरा हर जुड़ावत नहीं हे अभी। हाँ, हाँ, हाँ। अउ जीवरा ला शांत करे बर लागही, थोरकुन इंतजार करे बर लागही, बरसा जैसे ही गझाही तो जीवरा शांत हो जाही। हाँ मितान, हाँ, हाँ। तो संगवारी, आज के कार्यक्रम में आप मन के फोन लगे, का गीत सुनना चाहिए? आज वो बखरी के तुमन सुना दिया मितान। अच्छा अच्छा, बहुत ही सुग्घर गीत हे आप मन के पसंद। अउ जतका हमन के श्रोता मितान हे, आप मन ला, आकाशवाणी रायगढ़ परिवार ला रथ यात्रा के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं मितान। 7 तारीख के रथ यात्रा हे। जी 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 संगवारी, आपो मन ला भी, हमर जतका सुनइया संगवारी मन ला भी शुभकामना हे। अउ आप मन के जैसे श्रोता हमर कार्यक्रम म ईमेल करथा, मेल करथा, अपन प्रतिक्रिया देथा, तो कार्यक्रम बहुत ही लाजवाब तरीका ले प्रस्तुत होथे। हाँ मितान, हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी, आप मन ला सुनात हन आप मन के पसंद के ये फरमाइशी लोकगीत ला। फोन करा हमर डहर, एकर बर धन्यवाद। धन्यवाद मितान, धन्यवाद। बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। पहड़ी के पाके झार ले जाला नी देवे। बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। पहड़ी के पाके झार ले जाला नी देवे। तैं का नाम लेबे संगी मोर, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। तैं काला नी देबे जोड़ी रे, डोंगरी के पाके झार ले जाला नी देवे। तैं का नाम लेबे संगी मोर, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। तैं काला नी देबे जोड़ी रे, डोंगरी के पाके झार ले जाला नी देवे। तैं हम आगू जमाना पाछू रे, तैं हम आगू जमाना पाछू रे, कोनो पावे नहीं बांधे ले, मैं आमा काबू खा रे, तैं का नाम लेबे। कोनो पावे नहीं बांधे ले, मैं आमा काबू खा रे, तैं का नाम लेबे। तैं काला नी देबे जोड़ी रे, डोंगरी के पाके झार ले जाला नी देवे। तैं का नाम लेबे संगी मोर, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। के गरसी कुआं के फरती, मउहा के गरसी कुआं के फरती, फगुन लागे राजा मोरा, जाबे जल्दी रे जा लानी देबे। फगुन लागे राजा मोरा, जाबे जल्दी रे जा लानी देबे। तैं का नाम लेबे संगी मोर, बखरी के तुमा नार बरोबर मन झुमरे। हेलो। जी संगवारी, हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत है आप मन के। हाँ मितान संगवारी, राम राम, जय जोहार। राम राम जी, कहाँ ले बोलत हा, कौन बोलत हा? मैं रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू बोलत हूँ गा। जी जी संगवारी, हमर कार्यक्रम म खिलखिला उठिस सबो श्रोता संगवारी, आप मन के फोन आइस तो। जी बिल्कुल, हम मन ला बहुत ही खुशी होत हे। जी। आप मन सन गोठ बात करके बहुत ही निक लागत हे। ये सब श्रोता संगवारी मन ला एकजुट करके अपन विचार जाने के एक उदिम हे आप मन के रायगढ़ आकाशवाणी से। जी। तो बहुत ही अच्छा लगत हे और एक दूसरा के विचार भी सुने ल मिलथे, बढ़िया। जी संगवारी, एकर माध्यम से हमन सुख दुख ला साझा करथन, अपन डहार कैसे पानी गिरत हे, कैसे खेती किसानी के काम चलत हे, अहू ला भी गोठियाथन। बिल्कुल। हाँ, तो हमर कोती उही गोठ बात ला महूँ करइया रहे हूँ, तो हमर कोती तो रोज के झमाझम जे दिन ले अच्छा, अच्छा। लगे हे, आसाढ़ लगे हे, ते दिन ले रोज के पानी गिरत हे और खेत खार में धार बोहात हे, जतिक जरूरत नहीं हे, ओकरो ज्यादा गिर दे हे अभी। जब जरूरत नहीं रहे तो ज्यादा गिरथे, जरूरत रहिथे, दरकार रहिथे तो नहीं गिरे पानी, है ना? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हाँ। और बरसा के समय चलत हे तो पानी तो गिरही, लेकिन हमर संगी संगवारी मन ला हमन कहना चाहबो कि बरसा काल में अपन के सेहत के ध्यान रखें और वाहन चलाए के बेरा सड़क किनारे में भी सतर्कता जरूरी है, काबर फिसले के समस्या रहिथे। हाँ, हाँ, ये आप मन ठउका केहो। अउ इही में हमर जैसे अब खेती किसानी से जुड़े हन, अउ ट्रैक्टर वैक्टर सब चलत रथे, केबिल में जैसे मिट्टी फंसे रथे, है नहीं? जी, जी। तो ओला सड़क में दौड़ा देथे, तो वो मिट्टी सड़क में गिर गे, तो फिर ओमे फिसली विसली के डर रथे। तो जी, जी। किसान भाई मन ला यहू ला सोचना चाहिए, थोड़ा सा केबिल के ला पहले से झर्रा ले, तब सड़क में चलाए, और ओकर साथ साथ में मिट्टी जैसे बिछे, तो हम मन ला सावधानी से चलना है। जी, बिल्कुल सही बात ला आपो मन भी परोसा हमर बीच मा। तो संगवारी, आप मन हमर नियमित श्रोता, आज के कार्यक्रम मा आप मन ला का गीत सुनाबो? त संगी हो, ऐसे करो ना, आप मन हमर ला एक ठन खेती किसानी के बूता चलतेच हे, त उहे संबंधित एको ठन खेती किसानी के गीत सुना देते। अच्छा, अच्छा, चला संगवारी, खिलेश कुमार जी, आप मन ला सुनाथन खेती किसानी ले जुड़े ये सुग्घर गीत ला। फोन करे कर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जी, धन्यवाद आप मन ला। बरसे बरसे रे, बरसे बियासी के बादर, बरसे बरसे रे, बरसे बियासी के बादर। छड़बड़ बइला, छड़बड़ नांगर, छड़बड़ बइला, छड़बड़ नांगर, छड़बड़ के जोतइया के जांगर। बरसे रे, ओ दे बरसे रे, बरसे बियासी के बादर, ओ दे बरसे रे, बरसे बियासी के बादर। बड़ चतुरा किसान, बइला तुतारी मा बल बांधे, लउहा लउहा अवार, मेहनत कथे आगू बढ़ जाबे। हो बड़ा चतुरा किसान, बइला तुतारी मा बल बांधे, लउहा लउहा अवार, मेहनत कथे आगू बढ़ जाबे। टेड़गा बेड़गा बजावथे मांदर, टेड़गा बेड़गा बजावथे मांदर, छड़बड़ के जोतइया के जांगर। बरसे रे, ओ दे बरसे रे, बरसे बियासी के बादर, ओ दे बरसे रे, बरसे बियासी के बादर। उल्टा पुल्टा उतान, चिखला हा छाबड़ छाड़ा देथे, तैहा भइगे अमान, धन मत नोनी तैहा छा जाबे। उल्टा पुल्टा उतान, चिखला हा छाबड़ छाड़ा देथे, तैहा भइगे अमान, धन मत नोनी तैं हा छा जाबे। तोर बदे हावे जोड़ी जांगर, तोर बदे हावे जोड़ी जांगर, छड़बड़ के जोतैया के जांगर। बरसे रे, ओ दे बरसे रे, बरसे बियासी के बादर, ओ दे बरसे रे, बरसे बियासी के बादर। नोनी झन रोबे वो, कुछु न कुछु खवा देहूँ तोला मेहनत वो, जग जाहिर मेहनत जगा देहूँ। नोनी झन रोबे वो, कुछु न कुछु खवा देहूँ तोला मेहनत वो, जग जाहिर मेहा जगा देहूँ। कातिक नातिक करम तोर नांगर, कातिक नातिक करम तोर नांगर, छड़बड़ के जोतैया के जांगर। बरसे रे, ओ दे बरसे रे, बरसे बियासी के बादर, ओ दे बरसे रे, बरसे बियासी के बादर। छड़बड़ बइला, छड़बड़ नांगर, छड़बड़ बइला, छड़बड़ नांगर, छड़बड़ के जोतैया के जांगर। बरसे रे। हेलो। हेलो संगवारी में स्वागत हे मितान। राम राम मितान। राम राम जी, कैसे हवा मितान? हाँ, ये दे घर में हवँव, मौसम ह तो पानी उनी नहीं गिरत हे। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है, सुहाना है मौसम ह। अच्छा, सुहाना सफर में आप मन के सफर तय होइस हे अभी आकाशवाणी रायगढ़ के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी में। हाँ, हाँ, धन्यवाद संगवारी बात करे बर। जी संगवारी, आप मन के थोरकुन नाम गाम बतावा, कहाँ ले बोलत हव, ताकि हमर संगवारी मन ल पता चले। हाँ, मैं उत्तम सिंह जंघेल, आर्य नगर कोहका भेलई ले बोलत हवँव। जी, जी, अउ जंघेल जी बतावा, कैसे हाल चाल हे आप मन के? हाँ, सब बने बने हे। ये दे, थोड़ा भागवत पुराण चलत रहिस ना। अच्छा, अच्छा। वही सुनत रहेन, का हे, उतना बेर तो कुछ कार्यक्रम नहीं रहा कोनो का यहाँ में। जी, जी, जी। हाँ, तो वही सुनत बैठे रहेंव। अच्छा, अच्छा। अउ संगवारी, हाँ। कार्यक्रम कैसे लागत हे आकाशवाणी रायगढ़ के किसान वाणी, हमर लोकगीत, हेलो संगवारी? बने लगथे भैया, एकदम, काबर अब एती अउ आने ल सुनत रहेन ना। हाँ, हाँ। ओला छोड़ के अब वही तरफ ध्यान जाथे रायगढ़ के में। जी, अउ आप मन के प्रतिक्रिया लगातार आवत रहिथे, हमर चैनल में भी आवत रहिथे, अउ आप मन के पाती भी आवत रहिथे। हाँ, हाँ, कभू कभी छूट जाथे काम बुता के सेती। जी, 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 होथे तो संगवारी। अपन पूरा कर लेथन अपन, है नहीं? जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ। तो संगवारी, आप मन फोन करा हमर कार्यक्रम म, एकर बर धन्यवाद हे। अउ आप मन ला सुनात हन ये सुघर गीत ला, पुनः धन्यवाद फोन करा एकर बर। धन्यवाद भैया। तोरे रूप गजब मोला मोह डारिस, तोरे रूप गजब मोला मोह डारिस, पखना जइसे ये तन ला घुरोय डारिस, तोरे रूप गजब मोला मोह डारिस, तोरे रूप गजब मोला मोह डारिस, पखना जइसे ये तन ला घुरोय डारिस, तोरे रूप गजब मोला मोह डारिस, तोरे रूप गजब मोला मोह डारिस। उज्जर पोलका चिटही छापा हे तोर लुगरा मा, उज्जर पोलका चिटही छापा हे तोर लुगरा मा। फूले हे खोपा तोर चुकले फूल गजरा मा, फूले हे खोपा तोर चुकले फूल गजरा मा। मोंगरा तेल तोर मुड़ी ल महमाए डारिस, तोरे रूप गजब मोल मोह डारिस, तोरे रूप गजब मोल मोह डारिस। पखना जइसे ये तन ला घुरोए डारिस, तोरे रूप गजब मोल मोह डारिस, तोरे रूप गजब मोल मोह डारिस। कोन बादर ह काजर आँखी में तोर आंजे हे, कोन बादर ह काजर आँखी में तोर आंजे हे, कोन तरिया ह तोर चूरी पटा मांजे हे, कोन तरिया ह तोर चूरी पटा मांजे हे, कोन गरमा तोर हेम ल झुलोय डारिस, तोरे रूप गजब मोल मोह डारिस, तोरे रूप गजब मोल मोह डारिस। पखना जइसे ये तन ला घुरोय डारिस, तोरे रूप गजब मोल मोह डारिस। हेलो। हाँ संगवारी, आकाशवाणी रायगढ़ के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी में स्वागत हे। नमस्कार, जय जोहार सर। नमस्कार जी, नमस्कार जी, का हाल चाल हे जी? हाल चाल तो बढ़िया हे सर, ये मौसम खराब हे, पानी गिरत हे, झक्कड़ करे हे। या आषाढ़ में पानी नहीं गिरही तो कैसे बनही संगवारी, खेती किसानी के काम कैसे होही? सर, तो एती ओती आत जात तो नहीं बनत हे। अच्छा, अच्छा। लोग लइका मन स्कूल जात हे तो छाता धरे बर लागत हे। अच्छा, अच्छा, जाए बर लागत हे। हर मौसम के अलग अलग मजा हे संगवारी, बरसात म छाता, है ना? हाँ। तो थोरकुन बातचीत चलत हे हमर, तो आप मन के परिचय बतावा, कहाँ ले बोलत हा, कौन बोलत हा? मैं दुर्गा चौक रायगढ़ ले गेंदा आशीर्वाद बोलत रहे संगवारी। अच्छा, अच्छा, आप मन हमर आकाशवाणी रायगढ़ के नियमित श्रोता हवा? हाँ, सुनत हथन आप मन के आकाशवाणी से हमन ला बढ़िया जानकारी मिलथे, संदेश मिलथे, मनोरंजन होथे। जी। बहुत अच्छा लगथे, बहुत बढ़िया समाचार मिलथे। जी, जी। तो हमन अउ आप मन के गोठ बात ला सुन के हमन भी बातचीत करे ला सीखत हथन, तो बहुत अच्छा लागथे भाई। आकाशवाणी या फिर हमन के दुकानदारी भी चलत रथे। जी, जी। अउ आकाशवाणी घलो चलत रथे सर। तो जी। काहे हमन के बुता ह काम नहीं होय अउ टीवी ला बैठ के देखना पड़थे अउ रेडियो ला काम कर कर सुनना पड़थे सर, तो बढ़िया लगथे रेडियो हर। जी, आप मन हमन रेडियो ला पसंद करथन। जी, आप मन एकदम सुघर बात ला कहा, काम धकाधक चलथे, रेडियो म सुनना पड़थे, टीवी म देखना पड़थे, अउ जब देखथन तो हमर काम हर छूट जाथे, अउ सुनथन तो सुनत सुनत काम हर मस्त हो जाथे। मस्त हो जाथे, चलत रथे सब बढ़िया। अच्छा, अच्छा, तो संगवारी, आज के कार्यक्रम म आप मन के फोन लगिस हे, तो का गीत रही आप मन के पसंद? मोर पसंद के गाना रही सर, ओ कुलेश्वर ताम्रकार के आवाज में सुना दिहा त। जी। मैं दू चार झन संगवारी के नाम लेना चाहत हूँ संगवारी। जी, जी, बिल्कुल स्वागत हे। हाँ, जैसे बिलाईगढ़ से रोशन देवांगन हो गए, संतोष श्रीवास हो गए, लक्ष्मी बरेठ हो गए, हमर चाचा हो गए लक्ष्मण वाधवानी जी। अच्छा। अउ ये सब मिलजुल करके सुनत हथन, बातचीत करत हथन, हमन ला अउ बढ़िया लगथे, थोड़ा रोचकता हमन के बने रथे। अच्छा, अच्छा। आकाशवाणी के प्रति। अच्छा, अच्छा। तो संगवारी, आप मन जम्मो श्रोता संगवारी मन मया दुलार बना के हमर कार्यक्रम ला सुनत रथा, एहर भी हमला अच्छा लागथे अउ लगातार आप मन के प्रतिक्रिया भी आत रथे। अउ आप मन भी आज कार्यक्रम म फोन लगा के अपन के संगी जोहरिया मन ला सुरता करे हे, एकर बर धन्यवाद। अउ आप मन ला सुनात हन ये सुघर गीत ला, फोन करे एकर बर बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार संगवारी, जय जोहार। नमस्कार जी। मीठ लागे, मीठ लागे, मीठ लागे वो। मीठ लागे, मीठ लागे, मीठ लागे ना। बही तोर गोठ बात मीठ लागे, हाय राम। बही तोर गोठ बात मीठ लागे। बही तोर गोठ बात निक लागे, हाय राम। बही तोर गोठ बात निक लागे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, बही तोर गोठ बात निक लागे। हरियर पीपर पिंवरी पर गे। तोर सुरता म गोई करेजा चूर गे, वो तोर सुरता म गोई करेजा चूर गे। रद्दा ला जोहत नैना ठगा गे ना, बही तोर गोठ बात मीठ लागे, हाय राम, बही तोर गोठ बात नीक लागे। ये दे, ये दे, ये दे, ये दे, बही तोर गोठ बात मीठ लागे। सावन भादो गरज बरसे, तोला देखे बर गोई नजर तरसे, वो तोला देखे बर गोई नजर तरसे। बिन बदरी चंदा कइसे लुका गे ना, बही तोर गोठ बात नीक लागे, हाय राम, बही तोर गोठ बात नीक लागे। ये दे, ये दे, ये दे, ये दे, बही तोर गोठ बात मीठ लागे। मांगे मनौती मोर संगी आगे रे। तरपत मन गोरी तोला पागे रे, तरपत मन गोरी तोला पागे रे। संगे जीबो मरबो पीरित लागे राम, बही तोर गोठ बात मीठ लागे, हाय राम, बही तोर गोठ बात नीक लागे। ये दे, ये दे, ये दे, ये दे, बही तोर गोठ बात नीक लागे। हाँ संगवारी, आकाशवाणी रायगढ़ के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी में स्वागत हे। जी नमस्कार। नमस्कार संगवारी, कहाँ ले बोलत हा, कौन बोलत हा? बासिंग डेरी से धन्नूराम साहू, साहसपुर लोहारा के पास। अच्छा अच्छा, अउ साहू जी कैसे हवा? बहुत अच्छा है, खेती बाड़ी काम चल रहा है सर। अच्छा, का बूता चलत हे? अभी रोपा चालू हो गया है। अच्छा, रोपा धान के का फसल लेथा? स्वर्णा धान लेथा? सरना धान लेथन, सफेद सरना अउ सरना। अच्छा अच्छा, बढ़िया स्वर्णा किस्म के धान आप मन लगाथा कहा। हाँ जी। अउ सब्जी भाजी का होथे? सब्जी भाजी भांटा है और टमाटर है, मिर्ची है। अच्छा अच्छा, तो आकाशवाणी रायगढ़ के फोन इन फरमाइशी कार्यक्रम के अलावा हेलो किसानवाणी कार्यक्रम प्रस्तुत होथे। जी। शनिवार के एकर प्रसारण होथे अउ गुरुवार के रिकॉर्डिंग होथे। एमा भी आप मन के भांटा हे, मिर्चा हे, जो भी आप मन के फसल हे, संबंधित जो भी समस्या रहिथे, एकर जिज्ञासा के समाधान कर सकथा, पूछ सकथा, दवाई माटी के बारे में जान सकथा। गुरुवार के 4 ले 5 बजे के बीच म रिकॉर्डिंग होथे। जी। तो संगवारी, आज के कार्यक्रम म का गीत सुनना चाहा आप मन? आज के कार्यक्रम म सुना दो शैलजीत साहू के। अच्छा अच्छा, तो बढ़िया गीत हे संगवारी, आप मन के पसंद कलाकार के, है ना? हाँ जी। तो धनुराम साहू जी बासेंझोरी ले आप मन फोन लगावा, आप मन ला सुनाथन ये सुघर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। तोर खोपा मा हो, तोर खोपा मा चिरैया फूले वो, तोर खोपा मा चिरैया फूले वो, गोई तोर चेहरा नजर म झूले ना, गोई तोर चेहरा नजर म झूले ना। तोर खोपा मा चिरैया फूले वो, तोर खोपा मा चिरैया फूले वो, गोई तोर चेहरा नजर म झूले ना, गोई तोर चेहरा नजर म झूले ना। नरियर के पोलका पहिरे छिट के लुगरा, पान खाए मुँह रचाए मूड़ करे उघरा। नरियर के पोलका पहिरे छिट के लुगरा, पान खाए मुँह रचाए मूड़ करे उघरा। लंबा लंबा तोर बेनी, लंबा लंबा तोर बेनी फीता झूले ओ, गोई तोर चेहरा नजर म झूलना, गोई तोर चेहरा नजर म झूलना। कनिहा लचका के रेंगथस डगरिया, बेरा कुबेरा झन जाए कर पनिया। कनिहा लचका के रेंगथस डगरिया, बेरा कुबेरा झन जाए कर पनिया। घेरी बेरी काबर, घेरी बेरी काबर गली म भूले ओ, गोई तोर चेहरा नजर म झूलना, गोई तोर चेहरा नजर म झूलना। ढारे मुसकेनी काबर रस्ता म ठाड़े, ढारे मुसकेनी काबर रस्ता म ठाड़े। छिन छिन मा मया के पीरा लागे बाढ़े, छिन छिन मा मया के पीरा लागे बाढ़े। कान मा खोंचे फुलवा हो, कान मा खोंचे फुलवा तुही ल खुले वो। गोई तोर चेहरा नजर म झूलना, गोई तोर चेहरा नजर म झूलना। तोर खोपा मा चिरैया फूले वो, तोर खोपा मा चिरैया फूले वो। टूरी तोर चेहरा नजर म झूलना, बाई तोर चेहरा नजर म झूलना, गोई तोर चेहरा नजर म झूलना, गोई तोर चेहरा नजर म झूलना। ला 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 ला। संगवारी हो, आप मन भी हमर कार्यक्रम ले जुड़ सकत हव। एकर बर आप मन ला फोन करना रहिथे हर एक मंगलवार के संझा 4 बजे ले। हमर नंबर हावे 223233 और रायगढ़ शहर के एसटीडी कोड हावे 07762। संगवारी हो, आज के कार्यक्रम म तकनीकी सहयोग मिले रहिसे टेक राम गोंड़ के। कार्यक्रम म प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के मितान रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा, आप मन के मितान रामविलास पटेल ल विदा। राम राम, जय जोहार।